काबा। क्या हुआ? यूपी में काबा, यूपी में सुरक्षा। भारत में काबा, भारत बेलबा, भारत में काबा, भारत हेरमोसा, भारत में काबा, भारत रेबेलबा, भारत सब टूरिस्ट बा, भारत योगी जी बा, भारत मोदी जी बा, मोदी चेंज इंडिया। यूपी ने योगी जी, यूपी ने मोदी यूपी में काबा, यूपी में आईबा, यूपी में आईबा, यूपी में विश्वनाथ, यूपी में काबा, यूपी में काबा, यूपी में बनारस बा, यूपी में काबा, यूपी में राम मंदिर बा, यूपी में काबा, यूपी में रामबा, यूपी में काबा, यूपी में मथुरा, यूपी में काबा, यूपी में शांति बा, बाबा यूपी में काबा, यूपी में गंगा बा, यूपी में लखनऊ बा, यूपी में सब कुछ बा, यूपी में योगी बा, हम सब आवे बा। 1 2 3 1 2 3 यूपी में काबा, यूपी में रामबा, यूपी में काबा, यूपी में बनारस बा, यूपी में काबा, यूपी में मोदी बा, योगी जी, यूपी में काबा, यूपी में गंगा जल बा, यूपी में काबा, यूपी में टूरिस्ट बा आवे, यूपी में काबा, यूपी में काबा, यूपी में शिव बा, यूपी में काबा, यूपी में सच बा, बच्चा सुरक्षित बा, नाना नानी यूपी में सब कोई सुरक्षा बा, सब अच्छा बा। उत्तर प्रदेश